अस्सलाम वालेकुम दोस्तों। ऑस्ट्रेलिया क्रिकेट टीम पारां अफगानिस्तान क्रिकेट टीम के शिकस्त ॾियण खां पोइ पाकिस्तान टीम जा सेमीफाइनल में पहुचण जा चांस जेके आहिनि उहे अञा बि मज़बूत थी विया आहिनि। गुज़िरियल राति अफगानिस्तान ऐं ऑस्ट्रेलिया जे दरमियान जेकी खेॾियल मैच आहे उनमें अफगानिस्तान खे ऑस्ट्रेलिया क्रिकेट टीम शिकस्त ॾिनी, जंहिंमें अहम किरदारु जेको आहे ऑस्ट्रेलिया ऑलराउंडर बैट्समैन मैक्सवेल किरदारु अदा कयो, जंहिं डबल सेंचुरी स्कोर करे पंहिंजी टीम खे जेको आहे फतह ॾियारियो। वर्ल्ड कप जी तारीख़ में ही पहिरीं इनिंग्स हूंदी जंहिंमें जेको आहे कंहिं बैट्समैन अची जेको आहे एतिरी पार्टनरशिप करे अची जेको आहे पंहिंजी टीम खे फतह ॾियारे। उन सां गॾु जेको उन्हनि जो कप्तान हुयो उन्हनि 68 बालनि जो जेको आहे उन सामनो कयो ऐं सिर्फ़ु और सिर्फ़ु 12 रन्सूं कयूं ऐं बिल्कुलु मैक्सवेल सां जेको आहे हिकिड़ो भरपूर साथ ॾिनो, जंहिंजी बदौलत ऑस्ट्रेलिया क्रिकेट टीम जेकी आहे इहा मैच जेकी आहे विन करण में कामयाबु रही। सो अव्हांखे ॿुधाईंदा हलूं त अगरि इहा मैच ऑस्ट्रेलिया हारे वञे आई ऐं अफगानिस्तान इहा टीम मैच जेकी आहे खटे वञे आई त पोइ पाकिस्तान जा सेमीफाइनल में पहुचण जा चांस जेके आहिनि उहे थोरा ख़तमु थी वञनि। पर अफगानिस्तान खे शिकस्त मिलण खां पोइ पाकिस्तान जा सेमीफाइनल में पहुचण जा चांस जेके आहिनि उहे अञा वधीक मज़बूत थी विया आहिनि। ऐं सुभाणे न्यूज़ीलैंड ऐं जेको आहे श्रीलंका जे दरमियान मैच खेॾियो वेंदो। अगरि सुभाणे इहा मैच श्रीलंका खटे वञे थी त उन खां पोइ पाकिस्तान जा अञा बि चांस जेके आहिनि उहे ज़्यादा मज़बूत थी वेंदा। सो सुभाणे जेको आहे न्यूज़ीलैंड ऐं श्रीलंका जे दरमियान जेकी मैच थींदी, ॿुधायो पियो वञे त 70% जेको आहे उते बारिश जो इम्कान आहे। सुभाणे 2 बजे खां वठी राति 8 बजे ताईं जेको आहे उते बारिश हलंदी, जंहिंजे करे जेकी आहे इहा मैच थियणु नामुमकिन आहे ऐं ॿिन्ही टीमनि खे हिकु हिकु पॉइंट ॾिनो वेंदो। अगरि ॿिन्ही टीमनि खे हिकु हिकु पॉइंट ॾिनो वियो त इहा बि पाकिस्तान जे लाइ वॾी कामयाबी हूंदी, छो जो न्यूज़ीलैंड टीम जा पोइ पॉइंट टेबल ते 9 पॉइंट थी वेंदा ऐं अफगानिस्तान ऐं साउथ अफ्रीका जो हिकिड़ो मैच जेको आहे रहियल आहे। हिन वक़्तु पॉइंट टेबल ते पाकिस्तान, न्यूज़ीलैंड ऐं अफगानिस्तान जेको आहे तरतीब सां जेको आहे 8-8 पॉइंट सां जेको आहिनि उहे आहिनि। चौथे नंबर ते जगह ठाहिण जे लाइ इन टीमनि जो जेको आहे पाण में रसाकशी जारी आहे। पूरी क़ौम जेको आहे पाकिस्तान टीम जे लाइ दुआ करे ऐं सुभाणे वारी मैच अगरि इहा बारिश जे नज़र थिए थी त पोइ पाकिस्तान टीम जा सेमीफाइनल में पहुचण जा जेका आहिनि पक्का इम्कान थी वेंदा। ऐं 11 तारीख़ ते पाकिस्तान ऐं इंग्लैंड जे दरमियान जेको आहे मैच खेॾियो वेंदो ऐं उहो मैच पाकिस्तान जे लाइ खटणु लाज़मी आहे। अगरि उहो मैच पाकिस्तान विन करे थी त पोइ पॉइंट टेबल ते पाकिस्तान टीम जा जेका आहिनि उहे 10 पॉइंट थी वेंदा। खां पोइ जेको आहे अफगानिस्तान ऐं साउथ अफ्रीका जो मैच रहियल आहे। अगरि हू मैच साउथ अफ्रीका खटे थी त पोइ अफगानिस्तान जेको आहे सेमीफाइनल जे दौड़ मां ॿाहिरि निकिरी वेंदी। अगरि हू मैच अफगानिस्तान विन करे थी त पॉइंट टेबल ते अफगानिस्तान जा बि 10 पॉइंट थी वेंदा। पोइ रन रेट भेटी वेंदी त टिननि टीमनि जा जेका आहिनि अगरि 3 मैच अगरि पाकिस्तान, न्यूज़ीलैंड ऐं अफगानिस्तान 3 टीमूं इहे मैच हिकु हिकु मैच जेकी हिननि जी रहियल आहे इहे विन कनि था त पोइ पॉइंट टेबल ते टिनी टीमनि जा 10 पॉइंट थींदा। ऐं रन रेट जे हिसाब सां जेको आहे न्यूज़ीलैंड टीम खे सेमीफाइनल में पहुचण जा वधीक चांस आहिनि। अगरि सुभाणे इहा रहियल मैच न्यूज़ीलैंड ऐं श्रीलंका जे विच में जेकी आहे इहा बारिश जे नज़र थी वञे थी त पोइ वाह थी वेंदो ऐं पाकिस्तान खे सेमीफाइनल में पहुचण जे लाइ जेको आहे का रुकावट न हूंदी। अगरि अफगानिस्तान बि अॻी मैच खटे थी तबि बि पाकिस्तान खे को फ़र्क़ु न पवंदो ऐं रन रेट जे हिसाब सां पाकिस्तान टीम खे जेको आहे पोइ सेमीफाइनल में जेको आहे जगह मिली वेंदी ऐं उनखां पोइ सेमीफाइनल पाकिस्तान ऐं जेको आहे भारत जे दरमियान खेॾियो वेंदो। ऐं उमेद बि इहा ई आहे त पाकिस्तान टीम सेमीफाइनल में जगह बिठाईंदी और इंशाअल्लाह ताला सेमीफाइनल में भारत टीम खे शिकस्त ॾेई जेकी आहे उनखे वर्ल्ड कप जे फाइनल मां आउट कंदी ऐं वर्ल्ड कप जेको आहे पाकिस्तान ईंदो। बहरहाल ही त असांजी ख्वाहिश आहे ऐं अल्लाह ताला खां दुआ बि आहियूं त अल्लाह ताला पाकिस्तान खे कामयाबी और कामरानी अता फरमाए ताकि असांजी क़ौम असांजो मुल्क जेको आहे उहो दुनिया में सरखुर हुजे। वॾी महिरबानी अव्हांजी। अगरि अव्हां दोस्त असांजे हिन फेसबुक पेज GRP डेरकी खे हिन वक़्त ताईं फॉलो न कयो त फॉलो, लाइक, शेयर कयो ताकि असांजी हर ईंदड़ वीडियो अव्हां ताईं पहुची सघे। वॾी महिरबानी। रब ताला अव्हांखे शाद आबाद।